जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल। स्वागत हे आप मन के मंझनिया के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। पश्चिम बंगाल मा 16 नवंबर ले खुलत हे स्कूल, कोविड प्रोटोकॉल के होही पालन। दिल्ली मा आज 5000 ले ज्यादा बिहाव, ज्यादातर इलाका मा लग सकथे ट्रैफिक जैम। अच्छा प्रदर्शन के बावजूद पंजाब के तिर मजदूरी दे बर नहीं हे पैसा, 31 अक्टूबर तक ले खर्च करिस महज 907 करोड़ रुपया। दिल्ली मा नियम के उल्लंघन पड़त हे भारी, फेर बढ़िस कोरोना के केस, 2 दिन मा 20 इलाका होइस सील। नेपाल मा पकड़ा गइस चीन के जासूस, खुफिया एजेंसी ह 50 पन्ना के रिपोर्ट मा खोलिस गहरा राज, दूसर देश मन संग रिश्ता बिगाड़त हे ड्रैगन। सीओपी 26 शिखर सम्मेलन के होइस समापन, जलवायु परिवर्तन ले निपटे बर दुनिया भर के देश ह जताइस सहमति। शिल्पा अउ राज कुंद्रा ऊपर करोड़ों के फ्रॉड के आरोप, मुंबई पुलिस जल्द कर सकथे पूछताछ। सेंसेक्स के टॉप 10 कंपनी मा छह के मार्केट कैप 1.18 लाख करोड़ रुपया बढ़िस, देश के सबले बड़ी कंपनी रहिस फायदे मा। कांग्रेस के मोदी सरकार पर अटैक, ए देश के सबले बड़े बिटकॉइन घोटाला हे। पुंछ मा भारतीय सेना ह फ्री मेडिकल अउ कोरोना वैक्सीनेशन कैंप के करिस आयोजन, लोगन ह जताइस आभार। अइसे ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना ना भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आपके हक के बात।